सच्चिदानन्दरूपाय तस्मै श्री गुरवे नमः। लक्ष्मीर्मेधाधरा पुष्टिः गौरी तुष्टिः प्रभाद्वितिः वेदाभिः पायितनुभिः अष्टाभिर्मां सरस्वती। सरस्वत्यै नमो नित्यं भद्रकाले नमो नमः। वेद वेदान्त वेदांग विद्यास्थानेभ्येव च मातस्त्वदीय पद पंकज भक्तियुक्ता ये त्वां भजन्ति निखिलान् परान् विहाय ते निर्जरत्वमिह यान्ति कलेवरेण भुवनि वायुगगनाम्बुवि निर्मृतेन। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। नमोऽस्तु ते व्यास विशालबुद्धे पुल्लारविन्दाय कपत्रनेत्र। येन त्वया भारततैलपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप। प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप। साधनादिपवित्रीकरणम् पुनाति ते परिस्त्वत्वग्वंशोमग्वंशूर्यस्य दुहिता वारेण शश्वतातना। ॐ पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनसा धियः पुनन्तु विश्वाभूतानि जातवेदः पुनीहि मा। ॐ यत्ते पवित्रमर्चिषि अग्ने विततमन्तरा ब्रह्मतेन पुनातु मा। ॐ पवमानसो अद्य नः पवित्रेण विचर्षणिः यः पोतास पुनातु मा। ॐ तुभाभ्यां देव सविता पवित्रेण सवेन च मां पुनीः विश्वत। मंगलाचरणम् भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः विषेमहि देवहितं यदायुः।